कोयला खणन ईंदा न असां सेकण न ॾींदासीं उन्हनि खे। लॻे थो तुंहिंजा हाणे कुझु न बि विया न लाइ अच त ॻाल्हि ॿुधाए अच त हली चिंता न खेॾ। सखी सदमा सितम जली वियो अॼु सुन हाणे ज़िंदगी खां थियो तंग आहियां चव दिल थी मज़हर पियां सखी सदमा सितम जली वियो अॼु सुन हाणे ज़िंदगी खां थियो तंग आहियां चव दिल थी मज़हर पियां रोज़ तो सताई मूंखे प्यार जे बहाने सां कुहा चइबो आशिक़ कहिड़ा मर जो न ताने सां रोज़ तो सताई मूंखे प्यार जे बहाने सां कुहा चइबो आशिक़ कहिड़ा मर जो न ताने सां मूं त खिलिया सारा की दुनिया दुश्मन तह कॾियऊं था तुंहिंजो पुछी प्यारा महणा मिलनि था मूंखे तुंहिंजा हरदम सही सदमा सितम जली वियो अॼु सुन हाणे ज़िंदगीअ खां थियो तंग आहियां चव दिल थी मज़हर पियां निभाइण जोगी कहिड़ो तरीक़ो आ करी जेका ॻाल्हि खोजल पत्थर ते लिखो आ नाते निभाइण जोगी कहिड़ो तरीक़ो आ करी जेका ॻाल्हि खोजल पत्थर ते लिखो आ सोजन ज़िद समूरो पंहिंजो कंदो आ पूरो रूह अंदर रखजी वियो मक़सद मुंहिंजो अधूरो मिलण कोन आए मुंडे थोरे के कदम सगी सदमा सितम जली वियो अॼु सुन थियो ज़िंदगीअ खां मां तंग आहियां चव दिल थी मज़हर पियां
ये ऐसा जे यार अकबर जे खुशियन जो कातल। टाइगर के कुछ खबर ॿुधाए तुंहिंजो दुश्मन ही जान छॾे हू जान हले हिन चरे तव्हांजो कहिड़ो कसूर कयो आहे? तव्हां हिनखे नथा मारे सघो। पोड़ा तोरे पुराणो हिसाब किताब बि रहियल आहे। सुठो हिन में अथी त हितां चुपचाप हलियो वञ। ही दुश्मन आहे असांजे यार अकबर जे खुशियन जो। तव्हांखे अकबरे मोकिलियो आहे। तव्हां हिनखे नथा मारे सघो। हिन जे मारण खां अवल तव्हांखे मुंहिंजे लाश खां पोड़ा जेकॾहिं हिन चरे जो तूं सॼण आहे त पोइ वञ बाबा, हिन जे खफन जो बि बंदोबस्त तूं करे छॾ। असांजे मुल्क जा कातल आहियो। अॼु मूंखे सॼी ख़बर पइजी वई आहे। तव्हां जेको बि कमु था कयो अकबर जे इशारे ते कुता कमीना। कासू कमीनू तूं कुतो मामा। पोड़ा ॾाढो मरण जो शौक़ु ऐं हा मलाइकनि खे मुंहिंजा सलाम बि चइजांइ। 2-3 ॾींहंनि खां आकू ज़रूरु ईंदो। बादल इंस्पेक्टर साहब मुझी सीआईडी मजबूत हुई। टाइगर को ॿियो न आहे। नवाब साहब जो भाटे भी आए, अकबर आए। रेंबो तू खणी हल बादल खाने मुंहिंजो ऐं नवाब साहब जो ख़बर पवंदो। जहिड़े बि हालत मूंखे नवाब साहब वठी हल, कुझु ॻाल्हियूं करणियूं आहिनि। छा चयो काका बादल? ये तो क्या है? तुंहिंजो भाइटो इन मुल्क जो बदनाम इस मंगलत टाइगर आहे। इहो ग़लत आहे। हाँ नवाब साहब तुंहिंजो भाइटो इस मंगलर ऐं टाइगर उन मूंखे मारियो। तू जल्दी काके बहादुर जो लाश खणी बालकन खे पहुचाए। न खोले बुझाए नवाब साहब। जेकॾहिं तव्हां जहिड़ा वॾेरा अहिड़े भाटनि खे पनाह ॾींदा त पोइ शायदि असांजे मुल्क में धारिया दुश्मन न ईंदा। तव्हां ई दुश्मन हूंदो, तव्हां ई। सलाम चाचा। तव्हां मूंखे सलाम जो जवाब न ॾिनो आहे चाचा। जवाब दे, जवाब दे। चुपचाप मूंसां थाणे हल। ही तव्हां छा था चओ चाचा भी? अकबर मूंखे सभु ख़बर पइजी वियो त तूं हिन मुल्क जो बदनाम समगल ऐं टाइगर आहे। चाचा साईं एतिरो तो सोच, भाइटे सां गॾोगॾु तुंहिंजो ॼाठो बि त आहियां। अकबर जो मतलब तो तुझी भी टिकट मुझे कटरानी पड़े। कदम भी ना उठाए जाए। डैडी, डैडी, डैडी।
बे मां तुझी इज्जत न पतो डैडी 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 डॉक्टर मुझो भाटो बस नवाब साहब बस मूंखे सॼी ख़बर पइजी वई आहे कई भेनरनि खे बेवाह करण वारो कई माउरनि जूं झोलियूं ख़ाली करण वारो को गैर न आहे तव्हांजो ई भाइटो अकबर आहे इंस्पेक्टर मूंसां वाइदो कर अकबर के जिंदा जा मुर्दा कानून जे हवाले जरूर कजाए ऐं उहो मुंहिंजो धी बि हाणे अॻुवा करे पियो मां हुनखे टुकड़ा टुकड़ा कंदुसि शायदि हुनखे ख़बर न आहे कानून जा केतिरा ज़िघा हूंदा टाइगर किन्नो न किन्नो है हर बंदे में 50-50 गुलाब जे गुल में भी मुझो हिस्सो आहे हाकू सुठो हिन में थी हितां चुपचाप हलियो वञ हिन जे लाइ मूंखे पंहिंजा परावा मारणा पिया ईअं हलियो वञा तोखे त ख़बर आहे न हाकू केॾो नसीब जो पको आहे ही गुलाब जो गुल मुझे हवाले करे छॾ मां पाणी हलियो वेंदुसि अरे
कर सितम अया मुंह में जरो सा हुआ, कर सितम अया मुंह में जरो सा हुआ, इंतहा कर तू जुल्म जीवो मिठा, कर सितम अया मुंह में जरो सा हुआ, कर सितम अया मुंह में जरो सा हुआ। जानी मां तुझे क्षमा आया, जानी जानी क्षमा छेड़ियों वरनी ठीक करूं ने, पर हिन जो मां गैरत जाले नास करे छड़ियो है, नास। जानी जानी खुदा जे वास्ते होश कर जानी, जानी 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 तो के पांजी क्षमा जो कसम है, होश कर जानी, जानी होश कर जानी, जानी होश कर। इज्जत है लज रखण वारो खुद खुदा है, ऐं मुश्किल खुशा है। कई फिरौन जड़ा ज़ालिम पैदा थिया न, पर कुत्ते जे मौत मरी विया।
बिल्ली के ख्वाब में छिछड़ा। कासू, ये ख्वाब है या हकीकत है? ये ख्वाब ना पर हकीकत है। अरे पो वठोस। मौत में भी तो जो हिस्सा टाइगर मर मुसा गद मर।